पारखी किया करे, कोई पारख करण वाळो आदमी, ओळखण वाळो। वो पारखी आदमी हो, जणा वो कोई एक राजा कने गयो, जार राजा ने कियो कि साहब, मैं गरीब आदमी हूँ और म्हारे कोई काम धंधो कोनी, गुजारा वाळो, जो थे नहीं तो ही राजा हो, थांके तो पोस्टिंग घणी खाली है। ए थे मने नौकरी पर राख लियो नी तो हूँ थांके काम भी बड़ो वफादारी करूँ, थांके काम हो जाए, म्हारे घर चाल जाए। राजा कियो, भाई देख, नौकरी तो दे दूं, पण मैं योग्य हुवे जके नौकरी दूं। अब तू बता के थारे मांय इयां को कांई गुण है जको भाई मैं तने राखूं? कीं बता तो, मने तो आय पसंद आय तो मैं तने नौकरी दे दूं। अब वो पारखी आदमी कहे, राजा साहब, मैं हूँ पारखी, हूँ चाहे जानवर हो और चाहे मिनख हो, इयां देख कर बता दूं वो असली है के नकली। राजा कियो, जरा तो लैब मशीन इयां की मिले ही कोनी। वो तो काम को आदमी है। ई महल में कांई ठा कत्ता डुप्लीकेट बण्योड़ा है, कांई ठा कियां का रूप धारण कर्योड़ा, आपां कने हाचा बण्योड़ा, मांयनूं झूठा। ए राजा के लिए तो असली नकली की परीक्षा करणी बड़ी जरूरी हुया करे। राजा कियो, थारी नौकरी पक्की है, काले ड्यूटी ज्वाइन कर ली। दूसरे दिन वो पारखी आयो और राजा ने आर कियो, बाबूजी, तो म्हारी ड्यूटी तो ठीक है, पण काम कांई है, भोळावो तो हरी। राजा कियो, देख, काम ये है कि घोड़ां की घुड़साल में थारी नौकरी। आले जे मंत्रियां की मेन चीज गाड़ी पर निर्भर हुया करे, हैं? पहले भी देख लियो, तेजाजी को नाम है, हाथ घोड़ी को नाम को नाम। किसे सूरा हुया तो, चाहे बहादुर हुया, राजा महाराजा लड़ता जका, तो बांके घोड़ा या हाथ हा, बांके नाम चले। तो आले जे मंत्री है तो विश्वास पात्र गाड़ी राख्या करे। राजा कियो, भाई, लड़ाई को काम पड़े नी, जरा मेन घोड़े की जरूरत पड़े। ए लड़ाई के मैदान में यदि कोई नकली घोड़ो आ जाए नी, तो धोखे हूँ मारियो जावे। विश्वास पात्र घोड़ो हुवे तो हारते हुए भी वो प्राण बचा दिए। थारी नौकरी घुड़साला में, जो म्हारे घरे लड़ाई को काम पड़े नी, जरा तू इयां बता दिए, ये 50-60 घोड़ा है जका में के असली किसी और नकली किसी। कियो, ठीक है। एक दिन कोई राजा दुश्मन की फौजां चढ़ाई करी, लड़ाई को काम पड़्यो। राजा कोई नौकरां ने कियो, भाई वो पारखी कठे, आज काम पड़्यो है जको घुड़साला में देखे जो असली घोड़ो है जको ल्यार मने दे, जको मैं लड़ाई के मैदान में जाऊं। बे नौकर जाकर के, बाबजी, वो पारखी तो आज थांके आयो ही कोनी। राजा कह रे, जणा कांई करां? राजा के कांई, एक 9 लाख को घोड़ो खरीदियोड़ो, यानी मूंगो घोड़ो, 9 लाख। जब वो घोड़ो खरीदियो नी, जरा घोड़ा आळो धणी कियो कि राजा साहब, थे टेंशन मत करो, ई घोड़े में एक रत्ती कमी कोनी। यार, ई घोड़े में कोई कसर काढ दिए जके ने मूंडे मांग्या इनाम। जरा राजा तो बेफिक्र होयोड़ा कि रिपिया 9 लाख दियोड़ा, इमें कांई कमी है? राजा कियो, भाई ठीक है, पारखी नी आयो तो कोनी, आपण 9 लाख के घोड़े ने लियो, बीं में नी तो कसर तो है कोनी। अर ज्यों ही राजा बी 9 लाख के घोड़े पर सवार होर महल बारे निकळ्या, अर वो पारखी आयो, आर बी घोड़े के बार-बार फिरे। राजा ने के, बापजी, ई घोड़े ने ले रही जाओ? राजा के, भाई, रण क्षेत्र में जाऊं, दुश्मन की फौजां आयगी नेड़ी, हामनो करणो है। वो पारखी कहे, तो हामनो तो करणो है, पण ओ हामनो कुण करावे थाने? राजा कियो, भांग खायोड़ो है कांई, रिपिया 9 लाख दिया इन खरीदियो तो। पारखी कहे, सा थांकन रिपिया करणा जो 9 क्यों 27 लाख दियो, थाने मना तो कुण करे? बाकी म्हारो कहणो मानो जरा ई घोड़े पीछे तो घोन पर बैठ जाता रहो तो ही जीत में रहे। राजा कियो, थारो माथो खराब है कांई, 20 तो सलाहकार हा इन खरीद्यो जणा। बां उरिया टंगरिया देखण आळा, कसर काढण आळा। अर घोड़ा आळो मालिक गारंटी घाली के इमें कसर काढे जके मूंडो मांग्यो इनाम। राजा कियो, दुश्मणों तो पछे लड़ां, पहली अने उलटाड़ो तो करां, गिरे बत्ती लाग। बां सलाहकारां ने बुलाया, अर बी घोड़ो बेच्यो जके ने हगळां ने बुलाई। राजा के, भाई, थांनो दोन्यां मूं झूठो कुण है, हाचो कुण है? घोड़ा आळे धणी ने कियो कि तू मने कांई कियो कि 9 लाख रुपया घोड़ो, इमें कसर काढे जके ने इनाम दियो। ओ म्हारो नोड़ नौकर है नी, ओ केवे कि थांके ई घोड़े ना तो घोन ही चोखो। वो घोड़ा आळो धणी देख्यो रे, जाणकार पूगो और ठा पड़ गई। अब झूठा बोलां तो घाणी पी ली। वो घोड़ा आळो धणी है नी, जो हाचो बोलियो, हाथ जोड़ के, बापजी, बात यान की, भंवरिया टंवरिया में तो कमी कोनी कियो। डील डोल को तो आंतरो ही है। पण ओ जलमियो नी, जलमियो जणी ईंकी माँ मर गई, जो इन मैं दूध घोनां को पांतो और ओ घोनां कने उठतो बैठतो, जो बापजी ईंके मांय कांई थोड़ा थोड़ा लखण घोनां आळा, करे करे हिल्ड आवे गयो घोनां आळी। जो ईंके मांय घोनां आळी हिल्ड आवे नी, ओ खाली बांटका खाणा ही हुजे, चाहे लोग भोमिया करे, चाहे झुंझार करे, ओ तो बांटका ही खावे। राजा कियो, अबार मर जांता रे, 9 लाख के भरोसे जांता आपां तो फरमीज। अर जे इन घोनां आळो असर आ जांतो, ओ तो बांटका खांतो, लोग मारता आपां तो। में लखण ही तो है, ई घोड़े में लखण घोनां का। राजा पारखी ने कियो, तने कियां ठा पड़ियो? कि मैं तो लखण देख री पड़ियो, और कियां पड़ियो? असली घोड़ो वे नी, वो एनी टाइम चंचल रिया करे, हिणहिणाट करिया करे। ओ जको थांके दाणो खाय खूर गोंद बैठी रे जियां मोळो बणर बेज। जरा मने डोल ठा पड़गो के इनकी संगति माड़ी। राजा बड़ा प्रसन्न हुया और प्रसन्न हुया, पांच-सात घोना दी इनाम में, कियो थारो प्रमोशन। काले थारी ड्यूटी चेंज है, अब तने जानवरां की परीक्षा कोनी करणी है, अब तने परीक्षा करणी है मिनखां की। दूसरे दिन राजा राणी घूमने जावे, जो वो पारकी देखता ही राजा के जचगी। कियो घर की मशीन है, चेक तो करा ल्यां, कुण डुप्लीकेट, कुण असली। राजा पारकी ने कन्ने बुलाए, बोले, अन्ना। पारकी हाथ जोड़े, आदेश बापजी। कियो आदेश कांई है, थारी ड्यूटी कांई है? कियो असली नकली की पहचान करणी। कियो ए राणी साहिबा, 25 साल हुए रोटा खाऊं आंका हाथ का। अब तू बता, असली है नकली? पारकी के बापजी, घर में गिरे नहीं करणी, और कोई को पूछ लेणो। हैं, अबार मामलो बिगड़ जी हगळो। राजा के टेंशन और हुई, अरे थारी ड्यूटी असली नकली की बताने की है, तने कांई करणो, थारे आंगळी हामी कोनी करे कोई, तने कोई कहण आळो कोनी है, म्हारो आदेश है, मैं थारो मालिक हूं, दूजो कुण कहवे? है जकी बात बता। बे टाइम वो पारकी जो के बापजी, पण थोड़ी छाती काठी राखजो। वो घोड़ो तो 30% डुप्लीकेट हो, करे करे हिल जावे। ई राणी की तुलना ही अपोजिट कर दियो, आ 70% डुप्लीकेट है, 30 ही असली। राजा कियो रे जणा कांई करे, रोटा 25 साल खाता ने ठा न्यारी कोनी पड़ी आपां ने। हाथों हाथ हायरियां ने हगळां ने बुलाया, धोखाबाजां, कियो थे कांई कियो के म्हांकी जाई जलमी बेटी है। असली नकली को मतलब या करे कि भाई जन्म दियोड़ी या गोद लियोड़ी। राजा होवरो के पावणा, हुयो कांई? कियो पूछो मती, कांई कोनी हुयो। धोखो कर छोरी परणा दी, थे कांई कियो म्हांकी जाई जलमी है। ओ मानो नौकर तो गया डुप्लीकेट। डोकरड़े ने ठा पड़ गई, अब झूठ बोलणो कोनी, पोसावे कोनी। हाचा बोलिया, हाथ जोड़, कियो म्हांके तो छोरी ही कोनी। म्हारो कोई मित्र हो, प्रेमी आदमी हो, म्हारो बड़ो विश्वास पात्र। बीके तो ये पांच-छह लड़कियां, म्हारे खाली छोरा-छोरा, छोरी कोनी। पुराने टाइम में कांई मानता के कन्या भाग्यशाली गई है। बाई चांस कोई के लड़की नी होती नी, तो अपणा भाई की वेंती नी तो चौरी मांडता घर में, बड़ो पुण्य मानता। म्हारे ही कोनी लड़की री, पांच-छह ही, एक ईं कनूं मैं ले ली गोद में, कियो भाई म्हारी बेटी समान मानूं, मैं भेद कोनी राखूं, थारे नी तो ही पांच-चार राम कृपा, म्हारे तो है ही कोनी। आपां भाई-भाई हां, आंगणो कुंवारो कोनी रेवे। अर म्हारी जाण ईंकी पालन पोषण कर आगले घरां भेज। अब मैं बीने गोद ली, बीने पाली पोसी, जणा मौके पर रिश्तो थांको आयगो, जणा मोटे घर को रिश्तो आवे, जणा कुण आपको बिखेरणो चावे? भाई हगळा ही आ ई चावे के बात दब जा तो ठीक रेवे, छोरी हुख पावे। राजा को रिश्तो आयो, जणा मैं तो बात ने दाब दी, मैं तो आ ई कियो म्हारी जाई जलमी। बाकी म्हारी जन्म दियोड़ी कोनी। राजा बी पारकी ने कह रे, ए बातां तने कियां ठा पड़ी, म्हाने ही कोनी ठा रिश्तेदारां ने। कियो लखणां ऊं ठा पड़ी। राणी का लखण है नी, माँ समान हुया करे। राणी प्रजा के लिए माँ, प्रजा पुत्रवत हुया करे। छोटी मोटी गलती हुवे नी तो माँ अपणे बेटे ने माफ कर दिया करे। अरे आ राणी थांके यान की लूण कम हुई जी हाग में तो बापड़ा ने खाल पाड़े। जरा मने डोल की ठा पड़ी, बगलड़ी मुंडे में तुंबो कोनी मावे, आ असली तो कोनी। राजा औरूं राजी हुया, पांच-सात घोना इनाम में देर प्रमोशन करी। राजा कियो हगळां को पूछ लियो, आपां बच्या एक। भाई और तो महल में जानवरां को पूछ लियो, मिनखां को पूछ लियो, मंत्रियां संतरियां को पूछ लियो, राणी को पूछ लियो, आपणो तो पूछां। राजा पारकी ने के एक बात बताइए, जलम जीवतो रहे जदे पेंशन चालू। अब लास्ट प्रश्न। पारकी के बापजी आदेश करो। बोले, अब म्हारो बताणो पड़ी, हूँ कियां? वो पारकी कियो भाटा फोड़ बेट भर लिया, थांको तो कोनी बताऊं। कियो मने थांकी ठा है, किया करे राजा जोगी अग्नि जळ जाकी उल्टी रीत, अरे टळता रहो परशुराम ये थोड़ी पाळ। आंको विश्वास कोनी है, राजी हुर पूछे नी, बताई नाराज हुर माथो काट ली। जो थांको तो कोनी बताऊं। राजा कह रे सोई गुनाह माफ है, तने कीं नी कहूं, है जकी बात बता। कियो वा है जकी बात, जणा थे 99% डुप्लीकेट हो। राजा कियो अठे धड़ाळी होगी गाड़ी। कोई ना, अब मैं गाम में फिरे पूछे, भाई मैं कुण हूँ? लोग कहे, नाड़ हिरकगी कांई, राजा हो, और कुण हो? नहीं, नहीं, मने बताओ, असली हूँ नकली? अब थांटा मौत हामी आवे, बीने कुण कहे नकली? मरणो थोड़ी है। हगळा ही कहे, बापजी थे तो 100% असली हो। राजा जका गुप्तचर हा नी, यानी राज की बातां गुप्तचर हुया करे, बां कने रिया करे। आपणे भी बार गवर्नमेंट की खबर हर हर धरातल की जावे गुप्तचर। बाने जासूसां ने राजा एकठा करिया, कर कियो देखो भाई, फॉर्मेलिटी कोनी करणी है, लोगां ने जियां कोनी कहणो, थाने है जकी असली बात कहणी। मैं राजा हूं, ईंमें कोई दो राय कोनी। पण म्हारा हूं पहली जका राजा ई गद्दी पर बैठा नी बिराजूड़ा, मैं बांको जायो जलम्यो बेटो हूं या और हूं, मने खाली आ बात बता। बे कियो, बापजी कांई बात करो, थांऊं पहली राजा हा जका नापूत रिया, औलाद ही कोनी बांगे। जणा एक दिन बे राजा शिकार करने गया जंगल में, कोई आंधी तूफान आयगो, मौसम खराब होगो, राजा रस्तो भटकगा और राजा अन्नू अन्न फिरिया बीं उजाड़ में जंगल में। अन्नू कोई कांकड़ के मांय डेरा हा पशु पालन करण वाळा आदमी। भाई आपणे हाले ठीक है गांवां में, पहले कांकड़ में जगह जगह रेवता अर धन राखता। तो पशु पालन करण वाळा का डेरा हा और बांके एक छोटो टाबर हो जो आंधी के मांय बो ही भटक गो। अन्नू राजा भटक्योड़ा। अर बीं आंधी के मांय दोन्यां को मिलाप होगो, राजा ने बो टाबर मिलगो। राजा मन में विचार करियो, रे छोटो टाबर है, अर कोई जंगली जानवर आई तो ईने खा जाई, मार दी। राजा बीने गोदियां में लियो के मौसम साफ हो जणे ईने मां बाप कने पाछो छोड़ द्यां। अब राजा नापूत रिया। 2-3 घंटा बो राजा के छाती के लागियोड़ो छोटो टाबर रियो। राजा ने इयां को मोह हुयो कि आपणे नी तो औलाद कोनी, महल कोई आडो बंद होण आळो। अर कांई ठा भगवान कुदरत ईने आपणे वास्ते ही भेजियो है तो। राजा तो मन मीठो कर लियो और बीं टाबर ने पाछो डेरे भेजियो ही। महल में ले आया, अर ताजी शिक्षा दी, पढ़ाई लिखाई करवाई, अर मोटा हुया जणा राजकुमार घोषित कर राजगद्दी पर बैठाणो। और बापजी बो लादियो जको टाबर दूजो कोई कोनी, थे ही हा। बाकी जलम लियोड़ा कोनी हा थे। थांके अर पहली वाळा राजा के संबंध पिता पुत्र को कोनी हो, एक उपाधि के तौर पर, एक मान्यता के तौर पर ही पिता पुत्र हा। राजा बीं पारकी ने कियो रे, ए तो जासूसां के अलावा ठा ई कोनी, तने कियां ठा पड़ी? कि भाई बा लगणा हूं ई पड़े म्हाने। तो म्हारे मियान का कांई माड़ा लगणा, हूं कोई ने दुख ही कोनी दियो, कोई के कोल्डो ही कोनी ठोक्यो, कोई के डंडी ती कोनी करियो। कियो थे तो कांई कोनी करियो, पण राजी होतां ही लोला ही लोला कियो थे। राजा को नेम है कि राजी हुवे, प्रसन्न हुवे, जणा के तो होनो देवे, जमीन देवे, जागीरी देवे, कोई धन देवे, जायदाद देवे, कोई के मकान बणावे, पण थे राजी हुया नी अर गोना दी, राजी हुया गोना दी, मने डोल ठा पड़गी, गोना चरायोड़ा हाथ धरियो। चाहे वो तो महल में है, पण संगति जरूर कदे कदे पशुपालन वाळा की करी। करे देख लेणो, गाडियां घोड़ा खरीदण वाळो व्यापार हुवे नी, बे बारात में जाए तो बींद कोनी देखे, पण गाडियां जरूर देखे, ए मॉडल की। हैं? क्योंकि जको जगह हूं जुड़ियोड़ो, आपां किसान हां तो निकळां जठे आपां खेत देखता ही आपां ने धान कांई है, कियां को है, फाल चोखो है कोनी, है कोनी? हैं? तो जके को जके हूं जुड़ाव हुई नी, बींके मांय पे लखण जरूर आए। ई वास्ते किया करे, जुड़ाव चोखा हूं राखणो, जो बींके मांय कांई है कि लखण भी चोखा आवे। कबीर कदे ही मत कीजियो नुगरां सेती नेह, आयोड़ी साखा बिगाड़ दिए जियां काती फागण को मेह। काती में अर फागण में मेह हुवे जो न्याल करे के कोई नी? तो बियां ही माड़े आदमी कने बैठोड़ो न्याल कोनी करिया करे, अर बे छुपावां तो ही छुपे कोनी, कणे कणे चौड़े आ जावे। बोलिए राम जी महाराज की जय हो। स्वामी चतुरदास जी महाराज।